नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन ह, हमर के बंधु कहाथे। जय जोहार संगवारी हो, हेलो, हाय, हाय। मैं जकड़ी असन दिखत नहीं, मैं थोड़ा काम बूता करत रहे हूँ ता। हाँ, सीता टोरे ल जाबो कहाथे बंधु ह। सीता टोरे ल जाबो, चल, चल, चल। हमन सीता टोरे ल जात हन संगवारी हो। चलो सीता टोर के आबो। हमर गांव के सीता मन बड़े-बड़े फर गे हे, पाक गे हे। अभी हम सीता टोर के जात हन। दरवाजा लगा दे बंधु, लग गे दरवाजा जी। अब हमन सीता टोरे जात हन, अउ हमर छोटू भाई हाथ दे देखत हे, हमन ला देख के हंसत हे। जसवंत भाई डोरी धरे, डोरी। कांदी लुए जात हे। चा सीता खा के आबो। ओ माहे करा, देवेन काका घर करा। देवेन काका घर करा, बड़े जान सीता फटे कहात रहिसे। चल हम सीता टोर के आथन संगवारी हो। अभी बेंदरा मन पूरा हाहाकार मचा दे संगवारी। हमर गांव में इतना बेंदरा आथे, भदा भद सानी मन में कूदथे पूरा, परवा मन के, सानी मन के, खपरा मन के नाश कर डरे हे। अब जिहां सीता फरे हे, ओ जगह म आ गे हन, अउ हमर कविता काकी ह मार मुरमी ल चोरात हे, पंचायत वाले मुरमी कर पटकाए तेला भीतरी म लेगत हे ओ चोरा के। कहाँ? ओ दे, हमर का बंधु दिखात हे, एक ठन सीता एकदम पाक गे कहिके। कोल जूम करके देखान देख। फट गे हे जी, वो ह देखो, ये दे सीता जो दिखत हे ना, वो पाक गे कहिके बतात हे बंधु ह। ओला तोड़ना हे। अउ ये काकी घर के सीता पेड़ हरे ह। इकर सीता चोराए ला हन हमन ह। ही हा हा हा, मैं रावण हूँ सीते। ओए सीते, तेरे को चुराऊंगा सीते। ये देख ना, फट गई रे बाप। अरे, पक्का वाली सीता मिल गई बंधु ला। तोड़ो, तोड़, तोड़ो, तोड़ो, तोड़ो। आज तो सीता खाए मजा ही। ये दे देख। ये दे देख, अब ये देख, काकी घलोक टोरिस एक ठन। ये चघत हे भाई रुख में। ए, सीता चोराल चघ गे देखे। ए जी, हाँ, उही ला टोरना जी, हाँ, उही है, हाँ। ये, हाँ, बचा, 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 बचा। हाँ, हाँ, दे, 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 चाची। ये देखो, देखो, चाची। रात कन पूरा उतरी जब गिरे रहिसे, खराब हो गई। का खाते में है? अउ चघो ऊपर में चघे डर लगत हे, तुम्हार सीता पहनना एकदम नाजुक हे। नहीं होय ना। देखना जी, चघना जी। ये मजबूत हे, नहीं तो है, पेंदी है मजबूत हे। हिसाब से देखबे। ये कर एकदम सुखा तो डर लगथे। कच्चा हे। ओमे बस मड़ाना हे तोला गोड़ ऊपर। हाँ, वही मड़ाना जी, वही में। हाँ, तार करा। तन ऊपर मत चघबे। देख जी, हिसाब से। ये देखो, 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 कैसे चघ रहा है। ले मरबे, तान सब ये कैसे चघत हे, बेंदरा असन। ए दे दे, ये मन पूरा पक्का हे। ये कच्चा हे। अउ वही हे, ऊपर के हे। सबो कच्चा हे। आ, टोरना जी, ये कर रहा है, कर रहा है, मतलब टोरना जी। ए दे, अभी हाथ लगा हाँ, वही। ओकर ऊपर के, ओकर ऊपर के बड़े साइज के। ये? हाँ, हाँ, हाँ। हाँ, ये पाके हे। हाँ, हाँ। अब दे जी। पकोबे काकी धरे झोंक। वो कैसे काम पको? अब मैं लेगहूँ ना जी, ते काबर टेंशन लेथस जी। आधा छोड़हूँ ना, आई कर रुख में। पक्का वाले तो, हाँ, वही करा के। आधे खांदी में हे पक्का वाले वो। ए वाला सब पकोबे काकी? ए दे। एकर राय कराय, मतलब पूरा टोर दे। रहे रही तो पको रही। तू अगर रुद्राक्ष खई ना चाची। देखा चाची, कतिकन टोरे हस। हाँ दे। ए दे। कर रहा है, फिर मैं नहीं टोर सकूँ मैं यार, हाथ गोड़ कांपे। ये दे सीता। वो पक्का वाला टोरतिस नहीं। ये पाक गे हे, ये वाला। एक तोर मुड़ी ऊपर के, ए पर, ए पर। ए देख ना जी। मुड़ी ऊपर में। वो नहीं पका है। हाँ, ये मन ह नहीं पाके हे। नहीं पाके मन ह। ओ खांधा में हे। ओ मोर गोड़ हाथ कांपे धर दे। नहीं टूटेगा, जा। नहीं टूटे। ये। बड़े बड़े ढेलगा मन। नमन हम करी अंतर है। वादे पाके हे यार। कते कर पाके कथे जी, देख तो जी, चाची है जी। उदे आगू। उदे आगू के पाके हे। एकर देख कतिक पानी माड़े हे हादी। हमर गांव में नल नहीं आती है पानी के, देख कितना संख्या है। हाँ देख चाची का बोलत हे। हले बोल, बोल, बोल। पानी भरइया मजबूत हे ना, तेकर देखावत हे। ए काकी का कथे, हमर गांव नल नहीं आय त देख पानी देख कतिक माड़े हे कथे। मराठी मध्ये सांग तो। हाँ, हाँ, बोलो तो मराठी में चाची। ले ना, एक कने बोल ना, बोल ना, बोल ना, बने लागथे। ले ना, ले ना। अजी, ले ना जी। हाथ नहीं जात रहिस ना मोर। ए जी, ले तो, ले, एकर से मराठी गोठिया तो जी। ले ना, ले ना, वो मराठी गोठिया ना चाची। सी आते कैसे करथस? कते कला टोरबे जी अउ? पाक गे जी, ओ दे जी, चित्था जी, ओ देख ना, पाक गे, ओ दे। हाँ ना जी, देख ना, ओ दे। पूरा पाक गे हे, देखे सीता ह। बने। ये देखो कै, एमे ये देख कैसे। पाक गे कथों, कच्चा हे तेला। आई, हम तो निकलिस ते इसने पक गे जी किसोई कहात रहे हम। कच्चा हे, चलो पाकी दिखाओ। अरे धर। बड़े बड़े ए जी, ये पूरा फट गे जी, ये वाला देखो। हाँ, ये देखो, ये सीता दबा खात हे, माने सीता ला पक्का पक्का सीता टोरे हन। ये देख, ये ले, ये ले। अब ये सीता मन ला खाने वाला हन। फोकस नहीं होत हे वो। ये ज्यादा अच्छा दिखत हे, ये देख मस्त, ये दे एक नंबर। ना चाची? चलो अब खाबो। लेन फोड़ के खाना था, कैसे खाते थे? बंधु हा सीता ला एके झन खात हे, मोला देबे नहीं करिस, पूरा पूरा सीता ला अकेला अकेला खात हे। मोला दे कहात हे तो मोला दे के नाम नहीं लेते। तो संगवारी हो, हमन निकल गे हन खेत कोती घूमे जात हन अभी बंधु सन। मैं हा कार्यक्रम में जाए से पहले दवाई ववाई सीत के गे रहे हूँ। अभी आए के बाद एको घाव खेत नहीं गे हूँ। आज हमन खेत देखे जात हन घूमे ला। का हाल चाल हे खेत के, ते बिकट पानी गिरे, पूरा खेत में पानी भरा गे कि कहात रहिसे बाबू ह। देखथन। ये जतिक भी खेत दिखत हे, वो पूरा हमरे खेत हरे। अउ ये साल हमर धान मन ह पूरा पानी के कारण सत्यानाश हो गे संगवारी हो। डोली मन में अभी भी कस के पानी भराए भराए हे। एमन पूरा बोता हरे, आन साल एला रोपा रखत रहे ना, ए साल बोता रखे हन। देखो कतिक पानी भरा हे हमर खेत में। पूरा पानी के मारे सत्यानाश हे, कैसे लुबो, कैसे सुखोबो, कैसे का करबो, समझ से बाहर हे संगवारी। पूरा डोली भर पानी भरे हुए हे। एमन पूरा हमर खेत हरे। जितना दूर से भी दिखत हे, पूरा हमरेच खेत हरे। एमन पूरा रोपा रखे रहने ला। एमे हमन बोरे हन विशाल धान हरे ह। बंधु हा कोती अपन झिटका के तैयारी करत हे। काला काला टोर टार के वो झिटका जुगाड़ कर दिस बंधु हा। आहा दे, अपन बोझा कर दिस। ए बंधु अपन झिटका के बोझा कर रहे, एती तेती घूम घूम के जंगल में वहाँ झिटका खोजत हे बंधु हा। करही झिटका, रवई झिटका, एला रवई कथे काथे। ये हमर खेत हरे, पानी मन ह नहीं दिखत हे, तइसे लगथे। पानी भरा हे, फेर कैमरा में नहीं दिखत हे। पूरा पानी निकालना हे, एला पूरा फोड़ना हे मोला। एकर फोड़त ले एकला वीडियो करे बर कैमरा मड़ा तो नहीं बन, लेकिन वीडियो बंद कर देथों मैं तब तक से, तब तक से मैं फोड़ के पूरा पानी निकाले के कोशिश करता हूँ। तो संगवारी हो, एकला मैं घाघ खने हो, पानी यहाँ से निकलत हे। अब खेत के पानी अब बहरी कोती जात होते। हमार बोझा हो गए हे, अब जाबो घर। और देखो संगवारी, हमार ऊपर में बड़े जान देवता बैठे हे। आमा गढ़िन मैया हरे ओहा। चल बंधु, कल जाबो, चल। अचानक से देखे हन, झूम जही दादा। मैं जही, वाह, चल मैं बहात तोरा, चल। संगवारी हो, ये जो दिखत हे, वो हे हमारे छत्तीसगढ़ में बहुत जगह पाए जाथे। ये दे, आप मन ला कमेंट करके बताना है, एला छत्तीसगढ़ी में का कथे तेला। यदि एकर नाम जानत हो तो बिल्कुल बताओ संगवारी हो। चलो संगवारी हो, अब हम घर जात हन। हमर खेत ल घूम डरेन हमन ह। अब हम जात हन घर। आहा का पानी हे दादा, झर झरे झर झर। हमर खोजे बड़ चुहत हुई बेटा। ए पठउआ में चढ़ गयो मैं, हाँ, ओ हो, पठउआ पूरा सत्यानाश हे। पठउआ चुही चुही के पूरा। या हाथ दे रे, ये हाथ पूरा जगह जगह, जगह जगह पूरा हमर पठउआ चुही चुही के पूरा सत्यानाश हो गए संगवारी। ये देखो।